माँ जानकी सीरीज प्रेजेंट presented by RG Music। दशहरा के दिन नियारा गइल बा, अब ही न कुछौ किनाइल बा, अब ही न कुछौ किनाइल बा। दशहरा के दिन नियारा गइल बा, अब ही न कुछौ किनाइल बा। देखिया गइले मैया मोरी सुनरी नु हो, देखिया गइले मैया मोरी सुनरी नु हो। जाके जल्दी ले आई लाली चुनरी नु हो, जाके जल्दी ले आई लाली चुनरी नु हो, जाके जल्दी ले आई लाली चुनरी नु हो, जाके जल्दी ले आई लाली चुनरी नु हो। हो पान के पतैया कचनार लई ह, संगे संगे फल फलहार लई ह, फल फलहार लई ह। हाँ पान के पतैया कचनार लई ह, संगे संगे फल फलहार लई ह। बाटे अरौल पसल मैया दुलरी के हो, बाटे अरौल पसल मैया दुलरी के हो। जाके जल्दी ले आई लाल चुनरी नु हो, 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 लाल चुनरी नु हो, लाल चुनरी नु हो। मुकेश जी से गीतिया गवाई ना, पंडित जी के जाके बोलाई ना, पंडित जी के जाके बोलाई ना। मुकेश जी से गीतिया गवाई ना, पंडित जी के जाके बोलाई ना। राइटर कृष्णा जरई है सैया तियरी नु हो, राइटर कृष्णा